माता रानी। पहली बेर आवत हे मिले मोर दीवानी। बोली सही बिखर बानी, हीरा सही चमके दीवानी। देख सकथो संगवारी हो, वैसे पूरा अंधियारे पे पूरा काला हो गे हे, पूरा बादल ह रंग झाझर। हाँ? कैसे हो गे? आहा, काय अइसन अकन खपरा गिर गे वो? चप्पल बनवाबे? मैं बनवा, नहीं है चप्पल, नहीं। जा, तोर चप्पल टूटे हे। वाह, पूरा जोर के लेवत हे। हमर घर टूटत पूरा। पूरा बर्बाद हो गया ही नहीं। तो सुप्रभात, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत है फिर से एक मोर न्यू ब्लॉग वीडियो में। उम्मीद करत हो संगवारी हो, आप मन सब मस्त हो, स्वस्थ हो। तो संगवारी हो, अभी सुबह के टाइम 7 बज गे संगवारी हो, अभी ब्लॉग ला चालू करत हो। काबर कि काली रात का एकदम ताबड़तोड़ पानी गिरे रहिस हे, लाइन गोल रहिस हे, अभी आइस हे लाइन। तो पूरा घर ह चीरो बोरो हो गे संगवारी हो। पानी गिरे हे ते सोके से नहीं है, वो सोल के लिए निकलथे। 7 कन बज गे। अब आगी बर गे संगवारी हो, रांधत वांधत हवे, खाबो पीबो। अउ ए डहर संगवारी हो देख सकथो, तभी का देसी जुगाड़ मस्त का है जैसे। अउ संगवारी हो, गिलास के मदद से बंधे भाजी ला काटत हबे देविका हा। ना वो काली पानी गिरिस हे, तेला जानथस कतना टाइम गिरिस? कतना टाइम गिरिस? रात कन गिरिस हे। के बजे? मोर तो नींद एकदम परे रहिस हे। मच्छर बर चाबे ना, तो ऐसे बस करो। एकदम मच्छर चाबे। हाँ अब्बा, अभी तभो ना, देख ना, पिंपल हो गई। तभो संगवारी हो काली 20 नहीं, 15-20 घाव लाइन आए, फेर जाए, फेर आए, फेर जाए। इसने छोए ना देविका, पूरा टेंशन आ गे रहा है, मोबाइल में चार्जिंग नहीं रहिस हे। अउ काली उखा घर पूजा होते। मोर मच्छर चाब दी, देखे बर भाग गे। ए, आमा काखर हे वो? मामा आनिस का बेचे लेगे रहिता? हैं? अउ यहाँ दे, सुबह सुबह पानी भरते हुए नेहा नजर आ गे। आज कैसन जल्दी पानी भरत हस? जल्दी काम हो गया, जल्दी काम हो गया। अतेक चीरो बोरो में जल्दी काम हो गे का एखर बर गो? तो पानी गिरे तो मैं कैसे करूँ भाई? जा, जा। बाहर डालो। अब पानी गिरे तेला मैं कैसे? उतार ना रे। उतार ना, नहीं उतार। संगवारी हो, काली जुवार पानी गिरिस त देख सकथो, पूरा भरा गे नाली हगा। हव, बिकट, बिकट अइहा हे। हमर पारा म नाली वाली पानी वानी नहीं निकले जल्दी से, देख सकथो। कहाँ? अरे, हव संगवारी हो, वहाँ दिहा जात ले पूरा भरे हमर दुआरी म ना। जब काली पानी गिरे रहिस त इहाँ तक चढ़े रहिस हे, देख सकथो पूरा चीरो बोरो हो गे, पूरा दुआरी हगा। कैसे बना? कैसे बना हस? कैसे बना? मस्त बना। संगवारी हो, देविका बनाए हवे, देख सकथो, दर्पण, दर्पण ताय का आई ना? देखे गे? नहीं। काय? सिर्फ काम होता है। दीवार में देख सकथो संगवारी हो, कतई एक नंबर दिखत हे। बीच में दर्पण, आजू बाजू में कागज के फूल, नीचे में काय कर झूल, झूल। झूलना, दिल दिल टाइप से हेबे, मस्त बने। कतना टाइम लगिस बनात? ज्यादा टाइम नहीं लगिस। तब हो। मतलब पहले ही बना देता हूँ, मुझे बस नहीं। अरे, अच्छा बना, एक नंबर। कौन? नहा ड्रेस? अति भवा, अति देखो पति है, हाँ। हैं? कैसे जल्दी? ते तनु कपड़ा पहन लेस। बने दिखत हे। हैं? अभी कहाँ गे रहे? पानी है वो डहर, नहाए बर पानी बचे हे। दोनों भरे लग। भरे हो रे? चल भैया नहाबो। नहा लो तब। ओ दे माँ इहा करत हे, ते जा इहा करबे। काटन लग गे। वो काटे नहीं आ रहे, ते जानत हस। काटे नहीं है। दिखा, दिखा, दिखा। काला देख ला। अति बाबा, अति देख, अति देख। ओ देख, ओ देख माँ। आयल काटन लग। अतना एक बार टंगिया म काटस नहीं। मैं ओ दिन काटे रहों, एक नंबर। कैसन घाम उग गया, अभी 12 नहीं बजे हे, 11:41 हो। अउ पानी गिरे रहिस देखे। कैसे हो गे? आहा, काय अइसन अकन खपरा गिर गे वो? चप्पल बनवाबे? मैं बनवा, नहीं है चप्पल नहीं। जा, तोर चप्पल टूटे है, तोर चप्पल टूटे है रे। हमर तो गोड़े बड़े जन है, देख, रावण गोड़। देख पूरा कहाँ के हरे हो, ये केदे में, यही में देख। वाह, पूरा जोर के लेवत, हमर घर टूटत पूरा। पूरा बर्बाद हो गया ही नहीं। अउ वहाती इतना बादर ढाके हुए संगवारी हो, गए वो आज फेर पानी गिरही। अउ एदे खपरा ल उतारी संगवारी हो ए डहर, काबर ए डहर के कुछ काम नहीं है ना, एदे कचरा असन पड़े हबे। फोकट खपरा मन फूटी करके निकालिस हबे, लकड़ी निकालही एक आध दिन, सबो झन फोड़िस हबे। हव, सगा आइस तहू मन फोड़िस हबे संगवारी हो, पूरा फोड़न लगिस हबे, फूटे नहीं है। अउ बता, तोर पानी ज भरे के धंधा है। अभी तो अउ गे रेस। अउ गे रहो, अउ जाहूं। भरे ज बूता है। हाँ, भरे ज बूता है। का करे भाई, लड़की मन के ही रहिथे, लड़का मन के काम घूमे छी। वाह, कैसे लड़का मन काम धाम नहीं करे? नहीं करे, अतना टाइम के करे, नहीं करे। अतना टाइम के बात ला छोड़ ना, तुमन काम करे के बाद रांधो करथो, हमन नहीं करे। हमन काम करके आके आराम करथन। नहीं करे। टूरी मन अतना। हाँ, टूरी अतना नहीं करे। हम नहीं जाने। एक आध झन मन करत हे। काबर? दुश्मनी खा गए तो। आओ। ना बड़े। बाय बाय, हम पानी भरे बर जात हन नहीं। जा। अतेक अंधियारा तो पानी भर आई, फेर बाहर तसु। हैं? अतेक अंधियारा तो फेर गरजत। गए फेर पानी गिरी। ये लिखथे ना, 30 दिन पानी गिरथे। किसी मुझे दया माया मारा तो मैं इसको लिख दिया। नहीं आए। ओ डहर भरा गे ना, मस्त साफ दिख। अउ संग आई दबिका, पानी के ऊपर कुछ कमेंट आपकी ओर से, हैं? तब हो, त रोज दिन गिरत त एक आध कन कमेंट। त काला कहिथा समझ नहीं आए, घर चीरो बोरो हो जाती कि घलो नहीं बता सकते। त पानी गिरे से काय काय प्रॉब्लम आथे? जब पानी, वाह। ए, ओखर सुविचार ल सुन। ओखर सुविचार। अब फेर अंधियारत संगवारी हो, ताबड़तोड़। ए डहर आंदत हबे, देख सकथो। नहीं, तुमन देख ला, डरो गली ले। नहीं, नहीं कर। हो। इतना अंधियारा, इतना अंधियारा, इतना अंधियारा, इतना अंधियारा, पूरा बर्बाद हो गया। एक तो बाहर ले, एक तो गाना गा लेगा ते हैं। ए दे संगवारी हो, काली काटे हो तुमन? आज काटी ते आमा हरे, ए देगा हो। मौसम देखे ला आवत हे बे। ना, वाह, वाह। भगवान वाले पोस मत मार। संगवारी हो, माँ मोल ठेका दे दिस, मौसम ला देख के देख सकथो, राहर काड़ी निकाले लगी एक आध काबा। कते कन निकालो? बंडल लाओ। देख सकथो, छेना तोपत मा। कतना कन हो? हो जी तहाँ। आओ। देख सकथो, नेहा पधारते हुए। चल माँ, एक कन सुखा सुखा ये मंगा है। राहर काड़ी मैं ले गया हूँ हालांकि, लेकिन ऊपर ऊपर ले नहीं ले गया हूँ, पूरा कच्चा कच्चा ले गया हूँ। मौसम क्या हवे ना नहीं, देख सकथो संगवारी हो, वैसे पूरा अंधियारे पे पूरा काला हो गे हे, पूरा बादल ह रंग झाझर। हव, लेग ना त, लेग। बहुत दम हे गा, बहुत दम हे तोर तीर। अउ नेहा, एक ठन सवाल, एक ठन बात पूछा, ठीक हे? वैसन रियल लाइफ में मोर चेहरा में दाना हे ते दिखथे? कम दिखथे, एकदम थोड़ा थोड़ा। अउ संगवारी हो, मैं बता देथों, जब मैं कैमरा के सामने में आथों ना, तो मोर दाना मन इतना दिखथे, इतना, काबर कि कैमरा क्वालिटी ज़्यादा वाला नो हे, बड़े मोबाइल नो हे, तेखर सेती इतना दाना मन दिखथे। वीडियो में देखबे, गौर करबे, इतना दाना मन दिखथे, अरे दाद रे, पूरा जानो मानो पिंपल हो गे तैसे, लेकिन नहीं होए गा पिंपल, एकदम फ्रेश हे मोर चेहरा हा। महूँ ले गे हँव वो, अउ त? अतने निकलिस वो सुक्खा। सुन ना, अतना मस्त मौसम हे, एकाध ठन गाना आथे तोला? हैं? सीजी नहीं आया। सीजी में वो टप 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 गिरे वाला। वही वाला गा। मस्त गाथस। रिमझिम पानी हे। हाँ, हाँ। रिमझिम पानी। ता मोटी। ए, रात में गिरही हे पानी, अभी नहीं गिरही, मैं पहले बता दूँ। मोला नहीं आता, एकदम मोर आवाज बेकार हे गा, मोर बेकार लगथे। चल गा। अच्छा। ले गा न ते। अकेल्ला गा। रिमझिम पानी गिरा दे, हाय रे बरसा रानी। अरे दाद रे, इसको ऐसे बढ़ा दिया जाए, उसको नहीं। चल फिर से गा, फिर से। रिमझिम पानी गिरा दे, हाय रे बरसा रानी। पहली बेर आवत हे मिले मोर दीवानी। बोली सही भी करबानी, हीरा सही चमके दीवानी। बोली सही भी करबानी, हीरा सही चमके दीवानी। पहली बारिश के पहला पानी। टिप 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 टिप। बरसा दे गा बरसा रानी। ओ हो। टिप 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 टिप, बरसा दे गा बरसा रानी। ओके, बहुत ही सुंदर संगवारी हो, हमर नेहा बहिनी के आवाज एकदम एक नंबर गाइस हे। ओ डहर घर डहर दद्दी चिल्लात हे, काय? काय? बताबे? ये कैसे हे तोर बहिनी? मोर समझ नहीं आए। हाँ, ये दे, अउ एक ठन बादर के संग संग वाले गा एक ठन। हैं? संग संग खेले जैसे संगी जंगल जैसे पिया। नहीं जानो, भुला गयो। काय कमेंट करे रहिस ओ? काय लिखे रहिस ओमे गाना? काय कमेंट करे रहिस? गाना कापी हे संगवारी हो। काय कमेंट करे रहिस? अक्ति के वीडियो ला डाल ना सचिव। काबर नहीं डालत का? हाँ, त संगवारी हो, मैं बता देथों, अक्ति के भाई मन बहुत झन कमेंट करे, भाई बहिनी मन ह जो भी हे, कमेंट करे हे, अक्ति वीडियो ला काबर नहीं डालत हस भाई करके। त संगवारी हो, बता देथों मैं हा, अक्ति वीडियो बन बुना के एडिट होके तैयार हो गे, बाकी डाले घलो हूँ, दू घाव डाले हूँ अलग-अलग वीडियो संगवारी हो। अक्ति के बहुत मस्त एडिट करे रहिस हे। हाँ, कॉपीराइट दे दे रहिस ना संगवारी हो यूट्यूब वाले, तेखर सेती ओला नहीं डाले हूँ, डिलीट हो गे अउ डिलीट कर दो वो वीडियो मोरे पास भी। बाकी अउ देखूँ संगवारी हो, काट पीट के देखूँ, वो बिकट गाना बजत रहिस संगवारी हो डीजे में ना, ओखर सेती कॉपीराइट दे दिस। नहीं जानो का से हो गे, उसने हो गे, तेखर सेती वीडियो ला नहीं डाले हवो मैं हा खुद। हो तो चल नेहा, मौसम तो बम हे गा, माने लगही झंडा मन, बाकी अभी हवा नहीं चलत, रात कन चलही। त वीडियो ला एंड करथन, वीडियो ला एंड। हैं? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त हमन वीडियो ला बंद करत हन, कल न्यू ब्लॉग देखे मिलही तुमन ला। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हव, त संगवारी हो, आज के ब्लॉग ला यही पास खत्म करत हन। काली जुवार आप मन ला फिर से एक न्यू ब्लॉग इंटरेस्टिंग देखे बर मिलही संगवारी हो। त संगवारी हो, आज के ब्लॉग ला यही पास खत्म करत हन। उम्मीद करहूँ आप मन ला वीडियो पसंद आही। वीडियो पसंद आही त वीडियो लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी। बिकट दिन बाद कहा गईसन करे बर लाइक अउ सब्सक्राइब, वीडियो ला शेयर घलो कर दू। हव, त संगवारी हो, आज के ब्लॉग ला यही पास खत्म करत हन। काली जुवार आप मन ला फिर से एक न्यू ब्लॉग देखे बर मिलही। हाँ? सदस्य कैसे नहीं बढ़े? हाँ, सदस्य नहीं जानो, वीडियो मन में व्यूज नहीं जाते, काबर नहीं जानो संगवारी। त आज के ब्लॉग ला यही पास खत्म करत हन। काली जुवार आप मन ला फिर से एक न्यू ब्लॉग देखे बर मिलही संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।